जोहार सर। जोहार। हाँ, चले बरा। हाँ। तो निंगा संगे मेना चाहोन, नीम कै बार पलामू किला बरचकदय? एन इन्ना लगभग एन चार बार चल बरचकन। अच्छा, इसन अकेले, मतलब, इसन सिंगल कुद्दना बरना चाहिए? मला, इसन सिंगल तो मा बरना चाहिए, काहे कि इसके देखे? काहे कि एन्दरा बना रई, पलामू किला रई ना। हाँ। खाड़ ही, है ना, बीच बीच नू रई। तो सिंगल तो मा बरना के चाहिए। काहे कि दोस्त यार के संगे बरना चाहिए, ताकि एन्दरी चीज मनो होले दोस्त यार संगे रओ, तो फिर दिक्कत आलर के मा मनो। तो इसीलिए इसन अथी एन्दरा बना, अकेले मा बरना अकेले मा बरना चाहिए। सिंगल में। चले, बहुत बेहतर दव। इसन अकेले नीम अगर सोचादर अगर सिंगल बरआ गे, तो बहुत नुकसान मनो, काहे कि इसन दू नंबर लेखा नलख मनी, क्योंकि इसन थोड़ा मारपीट हूँ मना गे मतलब संभावना बग्गे रई इसन। तो बेदर दव, अगर नीन बरआ बेद्ददय पलामू किला कुद्दा खातिर गे, तो बरआ, लेकिन संगेर संगे बरआ, कुद्दना नू बेदर दव लग्गो। तो इदिम सन्नी सुना मैसेज रई, फिर से जोहार। और जरूर बरआ।